रुद्राय ॐ नमस्ते रुद्रमन्यव उदोत इषवे नमः नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामदते नमः यात इषः शिवतमा शिवं बभूवते धनुः शिवा शरव्या यातपतया नो रुद्रमृडया याते रुद्रशिवा तनोरघोरा पापकाशिनी तया नस्तनवाषन्तमया गिरिशन्ताभिराकशीः यामिषङ्गिरिशन्तहस्ते बिभर्ष्यस्तवे शिवाङ्गिरित्रताङ्कुरुमाहिगुंसीः पुरुषं जगतो शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छापदामसि यथा नः सर्वमिद्जगदयक्ष्मकं सुमना असतो अध्यमोदनभिभक्ता प्रथमो दैव्योऽभिषको अहीकुश्च सर्वान् जम्भयन् सर्वाश्च जातु धान्यः असौ यस्ताम्रो अरुण उत बभ्रुः सुमङ्गलः ये चेमागो रुद्र अभितो दिक्षुश्रिताः सहस्रशो वैशाखं एडयीमहे असौ यो वसर्पतिनीलग्रीवो विलोहितः उतैनं गोपा अदृशन्नदृशन्नदहार्यः उतैनं विश्वा भूतानि सदृष्टो मृडयातिनः नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मेघुषे अथोले अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो करन्नमः प्रमञ्च धन्वनस्त्वभयोरार्त्रियोर्ज्याम् याश्च ते हस्त इषवत्पराता भगवो पपा अवदत्यधनस्त्वगं सहस्राक्षसते सुधे निशीर्य शल्यानां मुखा शिवो नः सुमना भव विद्यन्धनुः कवर्तिनो विशल्यो बालवागुम् उत अनेशन्नस्येषव आभुरस्य निषङ्गथिः याते हेतर्मेषुष्टमहस्ते बभूवते धनुः तयास्मान् विश्वदस्त्वमयक्ष्मया परिभुजा नमस्ते अस्माजुधायानादताय धृष्टवे उभाभ्यामुदते नमो बाहुभ्यां तव धन्वने परिते धन्मनो हेतिरस्मान् वृणक्त विश्वतः अथो य इषुधिस्तवारे अस्मन्निधेहितम् नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यवाहवे सेनान्ये दिशां च पतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः सस्मिञ्जराय त्रिसेमते पथीनां पतये नमो नमो बभ्रशाय विन्याधिनेन्नानां पतये नमो नमो हरिकेशायोपवीतिने भृष्टानां पतये नमो नमो भवस्य हेत्यै जगतां पतये नमो नमो रुद्राय ददाविने क्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हन्त्याय वनानां नमो नमो रोहिताय स्थपतये वृक्षाणां पतये नमो नमो मन्त्रिणे वालिजाय कक्षाणां पतये नमो नमो भुवन्तये वायुस्कृताय सखीनां पतये नमो नमो उच्चैर्घोषाय क्रन्दयते पत्नीनां पतये नमो नमः कृत्स्नवेताय धावते सत्वनां पतये नमः नमः सहमानाय व्याधिनीनां पतये नमो नमः कृपाय निषङ्गिने स्तेनानां पतये नमो नमो निषङ्गिन तस्कराणां पतये नमो नमो वञ्जते परिवञ्जते।